श्री राजश्यामला अष्टोत्तर शतनामावली। ऐं ह्रीं श्रीं श्रीमातङ्ग्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं विजयायै नमः। ऐं ह्रीं श्रीं श्यामायै नमः। ऐं ह्रीं श्रीं सचिवेश्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सुखप्रियायै नमः। ऐं ह्रीं श्रीं नीपप्रियायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कदम्बेस्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं मदघूर्णितलोचनायै नमः। ऐं ह्रीं श्रीं भक्तानुरक्तायै नमः। ऐं ह्रीं श्रीं मन्त्रेस्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं पुष्पिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं मन्त्रिण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं शिवायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कलावत्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं रक्तवस्त्रायै नमः। ऐं ह्रीं श्रीं अभिरामायै नमः। ऐं ह्रीं श्रीं सुमध्यमायै नमः। ऐं ह्रीं श्रीं त्रिकोणमध्यनिलयायै नमः। ऐं ह्रीं श्रीं चारुचन्द्रावतंसिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं रहःपूज्यायै नमः। ऐं ह्रीं श्रीं रहःकेಳ್यै नमः। ऐं ह्रीं श्रीं योनिरूपायै नमः। ऐं ह्रीं श्रीं महेश्वर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं भगप्रियायै नमः। ऐं ह्रीं श्रीं भगाराध्यायै नमः। ऐं ह्रीं श्रीं सुभगायै नमः। ऐं ह्रीं श्रीं भगमालिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं रतिप्रियायै नमः। ऐं ह्रीं श्रीं चतुर्बाहवे नमः। ऐं ह्रीं श्रीं सुवेण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं चारुहासिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं मधुप्रियायै नमः। ऐं ह्रीं श्रीं श्रीजनन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वाण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं शिवात्मिकायै नमः। ऐं ह्रीं श्रीं राज्यलक्ष्मीप्रदायै नमः। ऐं ह्रीं श्रीं नित्यायै नमः। ऐं ह्रीं श्रीं नीपोद्याननिवासिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं वीणावत्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं कम्बुकण्ठ्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं कामेस्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं यज्ञरूपिण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सङ्गीतरसिकायै नमः। ऐं ह्रीं श्रीं नादप्रियायै नमः। ऐं ह्रीं श्रीं नीलोत्पलद्युत्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं मतङ्गतनयायै नमः। ऐं ह्रीं श्रीं लक्ष्म्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं व्यापिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वरञ्जिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं दिव्यचन्दनदिग्धाङ्ग्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं कस्तूरीतिलकायै नमः। ऐं ह्रीं श्रीं सुभ्रुवे नमः। ऐं ह्रीं श्रीं बिम्बोष्ट्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं मदालसायै नमः। ऐं ह्रीं श्रीं विद्याराज्ञै नमः। ऐं ह्रीं श्रीं भगवत्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सुधापानानुमोदिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं शङ्खताटङ्किन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं गुह्यायै नमः। ऐं ह्रीं श्रीं योषित्पुरुषमोहिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं किङ्करीभूतगीर्वाण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं कौलिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं अक्षररूपिण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं विद्युत्कपोलफलकायै नमः। ऐं ह्रीं श्रीं मुक्तारत्नविभूषितायै नमः। ऐं ह्रीं श्रीं सुनासिकायै नमः। ऐं ह्रीं श्रीं तनुमध्यमायै नमः। ऐं ह्रीं श्रीं श्रीविद्यायै नमः। ऐं ह्रीं श्रीं भुवनेश्वर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं पृथुस्तन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मविद्यायै नमः। ऐं ह्रीं श्रीं सुधासागरवासिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं गुह्यविद्यायै नमः। ऐं ह्रीं श्रीं मनवद्याङ्ग्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं यन्त्रिण्यै नमः।
ऐं ह्रीं श्रीं रतिलोलुपायै नमः। ऐं ह्रीं श्रीं त्रैलोक्यसुन्दर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं रम्यायै नमः। ऐं ह्रीं श्रीं स्त्रग्विण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं गीर्वाण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं आत्मैक्यसुमुखीभूतायै नमः। ऐं ह्रीं श्रीं जगदाह्लादकारिण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं कल्पातीतायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कुण्डलिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं कलाधरायै नमः। ऐं ह्रीं श्रीं मनस्विन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं अचिन्त्यानन्दविभावायै नमः। ऐं ह्रीं श्रीं रत्नसिंहासनेश्वर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं पद्मासनायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कामकलायै नमः। ऐं ह्रीं श्रीं स्वयंभूकुसुमप्रियायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कल्याण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं नित्यपुष्टायै नमः। ऐं ह्रीं श्रीं शाम्भव्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं वरदायिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वविद्याप्रदावाच्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं गुह्योपनिषदुत्तमायै नमः। ऐं ह्रीं श्रीं रूपवस्यकर्त्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं भोक्त्र्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं जगत्प्रत्यक्षसाक्षिण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मविष्णुशिवजनन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वसौभाग्यदायिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं गुह्यादिगुह्यगोप्त्र्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं नित्यक्लिन्नायै नमः। ऐं ह्रीं श्रीं अमृतोद्भवायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कैवल्यदात्रे नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वसम्पत्प्रदायिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं श्यामलाम्बिकायै नमः।